जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, जैसे कि त्योहार नज़दीक है, राखी आने वाला है, तीजा पोरा आने वाला है ना, त आप मन बर आज मैं लेके आया हूँ बहुत ही आसान तरीका से, बहुत ही कम खर्चा में गेहूं आटा के लड्डू। जी हाँ संगवारी हो, आप मन लड्डू तो बहुत खाए हो, गेहूं आटा के लड्डू खाओ कि नहीं खाओ, बताओ जरूर। त आज आप मन ला बहुत ही आसान तरीका से मैं सिखाऊँ संगवारी हो, गेहूं आटा के लड्डू कैसे बनाना है, जो कि बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट रही। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आही और संगे संग में आप मन ह ज़्यादा से ज़्यादा शेयर और वीडियो ला लाइक जरूर कर दो और जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके ही जाओ। त चलो संगवारी हो, आज के स्वाद ला शुरू करथन गेहूं आटा के लड्डू, जेला कैसे बनाना है आप मन ला मैं सिखाहूँ। छोटे छोटे बात के आप मन ला जरूर से ध्यान रखना है, ओकर से आप मन के लड्डू बहुत बढ़िया बनही। अउ एला आप मन आराम से 15 दिन तक के रख के खा सकत हो। त चलो शुरू करथन आज के वीडियो ला। स्वास्थ्य के लिए लाभदायक अउ सेहत से भरपूर गेहूं आटा के लड्डू। जी हाँ संगवारी हो, वैसे तो लड्डू बहुत प्रकार के मिलथे बाजार म, बेसन के लड्डू हे, मोतीचूर का लड्डू हे, बहुत सारा लड्डू हे, सूजी के लड्डू हे। वैसे मोर इही चैनल में संगवारी हो मोतीचूर के लड्डू के वीडियो भी डाले हूँ मैं हा, बेसन के लड्डू के वीडियो भी हे, आप मन जरूर से देखो। आज हमन बनाबो गेहूं आटा के लड्डू। त आओ संगवारी हो, देखो एमे का का चीज पड़ही अउ का का चीज के हमला जरूरत पड़ही। ए देखो संगवारी हो, तोड़ के भी आप मन ला मैं हा दिखाऊँ। ए करा हमला चाहिए 1 कटोरी गेहूं के आटा। ये वही नॉर्मल गेहूं के आटा हरे संगवारी हो, जेकर से हमन रोटी बनाथन। 1 कटोरी गेहूं के आटा में आधा कटोरी हमला चाहिए शक्कर, जेला मैं पीस ले हूँ, अउ वही आधा कटोरी हमला तेल या घींव। मैं ए करा घींव मिक्स करे हूँ संगवारी हो तेल म, अउ आप मन ह घींव ही ले सकथव या तेल भी ले सकथव, मैं दोनों ला मिक्स करके ले ले हूँ। ए करा मैं ह चूल्हा म आगी धरा दे हूँ, कड़ाही चढ़ा दे हूँ, अउ ओकर बाद मैं डाल दे हूँ घींव ला। घींव हे संगवारी हो, जेमे मैं ह 2 चम्मच के आसपास तेल भी डाल दे हूँ। अउ एला बढ़िया से हमला घूरन देना हे। जैसे कड़ाही गरम हो जाही, एह बढ़िया से पिघल जाही। अउ एकदम देसी घींव ले हूँ मैं ह घर के। त ए करा देख सकथव आप मन संगवारी हो, एकदम बढ़िया से हमर घींव ह गरम हो गे हे। अब ए करा मैं ह डाल दूहूँ काजू अउ बादाम ला। ए करा आप मन चाहो त अपन मन चाहे ड्राई फ्रूट्स ले सकथव, यानी कि मावा ले सकथव। त मोर करा जो भी उपलब्ध रहिस संगवारी हो, काजू बादाम मैं ह ले हूँ। अगर आप मन कर काजू बादाम नहीं है त कोई दिक्कत नहीं संगवारी हो, मूंगफली के दाना होही ना, ओला भी आप मन ह डाल सकथव। त ए देखो संगवारी हो, एला बढ़िया से तल देना है अउ तल के निकाल लेना है। तले से का होथे पता है, एकर अंदर एक कुरकुरापन आथे, जे कि खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे लड्डू के सन। ओकर सेती एला शुरू में जरूर से आप मन ह तेल या घी डालो, ओमे तल के निकाल दो। त ए करा मैं ह बढ़िया से एला तल के निकाल दे हूँ। अउ आप मन ह न संगवारी हो, एमे इलायची पाउडर के इस्तेमाल कर सकथव। मैं ह न शक्कर ला पीसे हूँ, तिही में इलायची ला डाल दे रहे हूँ, त ओमे पिसा गे हे। ए करा आटा ला हमला डाल देना हे अउ बढ़िया से हमला भूंजना हे। एक बात के ध्यान रखना संगवारी हो, गेहूं के आटा ना बहुत जल्दी जरथे। आंच अतना धीमा होना चाहिए कि बस हमला आटा ला अच्छा से भूनना है अउ बिल्कुल जरोना नहीं है। लगातार चलाते हुए हमला कम से कम 7 से 8 मिनट तक ये आटा ला भूंजना है। आटा के कच्चापन चल दिही, आटा में एक दाना दाना जैसे आजी संगवारी हो, एकदम दाना जैसे लगही आप मन ला। एक स्टेज जब ऐसे आही संगवारी हो, आप मन ला लगही कि आप मन सूजी ला खोवत हो, बिल्कुल ऐसे लगही। तब तक के आप मन ला एला खोते रहना है। देखो संगवारी हो, मोला ऐसे लगत हे कि एमे ना थोड़ा से तेल के जरूरत अउ हे। ये थोड़ा भरभरा लगत मोला, त एमे मैं 2 चम्मच के आसपास तेल अउ डाले हूँ। ये देख सकथव आप मन ह, हमला अतना चाहिए कि जब हम एला चलान ना, त थोड़ा एह चिपके अउ नरम टाइप के रहे। ये देखव, ऐसे बिल्कुल ऐसने होना चाहिए। बहुत ज़्यादा तेल भी नहीं डालना है आप मन ला, अउ बहुत कम भी नहीं डालना है। त ए करा देख सकथव, बिल्कुल ये सही है संगवारी हो। अब यह अच्छा से भुंजा के 10 से 12 मिनट मैं एला उतार लेथव अउ एक ठन प्लेट में निकाल के ठंडा कर लेथव। ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से मैं निकाल लेथव अउ ठंडा कर लेथव। ए करा काजू अउ बादाम ला मैं ह कूट लेथव। त चलो, एला मैं बढ़िया से छोटे-छोटे टुकड़ा में कूट लेहूँ संगवारी हो। अउ एकर बाद हमला एला मिला देना है हमर आटा के मिक्सचर में। अब ये देखो, ये कुछ ऐसे रही। शक्कर के पाउडर आप मन घर में आसानी से तैयार कर सकथो संगवारी हो। आप मन ला शक्कर लेना है, मिक्सी के जार में डालना है, वही में दो चार ठन इलायची डाल देना है अउ पीस देना है। मैं वैसे ही पीस के तैयार करे हूँ। मात्रा आप मन ह देखे हो, 1 कटोरी गेहूं का आटा रहिस हे, तेमे आधा कटोरी हमला शक्कर चाहिए अउ नारियल के खोबरा। नारियल के खोबरा बिल्कुल ऑप्शनल है संगवारी हो, अगर आप मन कर हे त आप मन ले सकथो, नहीं है त कोई दिक्कत नहीं, एला स्किप भी कर सकथो। मोर कर उपलब्ध रहिस हे त मैं एमे डाल दे हूँ, एकर से स्वाद अच्छा आ जाथे। ये देखो संगवारी हो, नारियल के खोबरा ला डाल के मैं ह मिला देथव। एकर बाद धीरे-धीरे करके हमला शक्कर के पाउडर ला डालना हे अउ मिलाते जाना हे। आपके मिक्सचर कुछ ऐसे तैयार होही, आगे आप मन ह देखो। एके बार में नहीं डालना है शक्कर ला संगवारी हो। अउ एक बात के जरूर से आप मन ध्यान रखो, जब आप मन ह शक्कर ला डालत हो, त आपके जो आटा है वो बिल्कुल ठंडा होना चाहिए। अगर हल्का भी गर्म होही ना, त आपके शक्कर ह ओम जाके पिघल जाही अउ आपके लड्डू सही आकार में नहीं बनही, एकदम पिचपिचहा बनही। तेकर सेती पहिली आप मन ला ठंडा कर लेना है, ओकर बाद ही बनाना है। सबो शक्कर ला मिला दे हव, ओकर बाद आप मन ह देखो, मैं एला बांध के देखत हव, आसानी से बंधा जात हे, मतलब हमर मिक्सचर एकदम अच्छा है। अउ ए करा संगवारी हो, बढ़िया गोल आकार दे के बाद में एला नारियल के पाउडर में, यानी कि नारियल के खोबरा में लपेट देत हव अउ रखत जात हव। बिल्कुल अइसने ही हमला अपन लड्डू ला बना के तैयार करना है। ए लड्डू खाए में एकदम दानेदार है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है। संगे में एमे आटा के बहुत ही अच्छा खुशबू आथे, काबर कि आटा ला बहुत अच्छा से हमन ह भूने रहिथन। आटा के भुनाई में अगर आप मन ह कमी कर दो, त आपके लड्डू में वो स्वाद नहीं आ पाही। एकर सेती धीमी-धीमी आंच में, अगर आप मन ह गैस में बनात हो ना, त एकदम लो फ्लेम में आप मन ला 10 मिनट तक के एला तलना ही तलना है। त ए देखो संगवारी हो, ऐसे मैं ह बना के तैयार कर लेथव सबो ला, फिर दिखात हव। लड्डू के आकार ला अपन अपन हिसाब से छोटे बड़े कर सकथव। एकरा हमर एक कटोरी आटा में अतेक अकन लड्डू बन के तैयार हो गे, आप मन ह देख सकथव। दिखे में स्वादिष्ट है संगवारी हो, खाए में भी बहुत स्वादिष्ट है। त ए देखो संगवारी हो, हमर गेहूं आटा के लड्डू ह बन के हो गे तैयार, वो भी बहुत आसान तरीका से। बहुत ही स्वादिष्ट बने संगवारी हो, आपो मन बनाहू खाहू तभे आप मन ला पता चली। त जरूर से आपो मन जल्दी से बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोला बताओ मोर कमेंट बॉक्स के द्वारा। त चलो संगवारी हो, मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।